तोला पता है, ते एकदम हैंडसम दिखथस। वो तो मोला सब झन बोलथे। ते ना एकदम अड़हा हस। अरे तैं का चीज अस, मैं तो मुरझाए फूल ला महकता गुलाब कर दूहूं अउ टाइम आन दे मैं तोरो हिसाब कर दूहूं। क्या बात है सर। अउ ए मेछर्रा टूरा, तैं कोई सवाल तो कर, यकीन रख मैं तोला लाजवाब कर दूहूं। अनबोल ना काबर होए सैया तैं मोर से हो मैं तो। आठों पहर ओला देवेश लिखे हे। 60 से अधिक थिएटर्स में ये फिल्म रिलीज होत हे। छत्तीसगढ़ी सिनेमा इंडस्ट्री में सिल्वर जुबली ईयर हे, तो भाई मोर घर तो मोर कलाकारी से चलथे। लिख देहूं जिंदगी मैं तोरे नाम, बिहा ले जाना मोला अपन गाँव मा, आठों पहर लिख दौं मैं तोर नाम। मैं तोला वही बताया ना, कोई भी नेता, किसान नेता हे, जनप्रतिनिधि बनथे, विधायक सांसद बनथे, त खेती बंद कर देथे का? हाँ, वो कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, छोड़ो बेकार की बातों में कहीं बीत ना जाए रहना। अतका बहुमूल्य समय निकाल के हमर सुहाग पिक्चर ला सपोर्ट करे बर आए हो, तो अपन खुद बर एक बार जोरदार ताली बजा दो। राजनीति देश की, प्रदेश की सेवा करने का माध्यम है, पैसा कमाने का माध्यम नहीं है। पैसा कमाने का माध्यम आपका रोजी रोजगार है। तो सीजी बॉक्स चैनल तुमन देखत हा, मोर नाव देवेश तिवारी हे। ये चैनल ला सब्सक्राइब कर लेवा, बहुत मया मिलत हे तुमन के, बहुत जल्दी जल्दी हमन आगू बढ़त हन। यूट्यूब में देखा, सब्सक्राइब कर लेवा, बोले बिना तुमन करबो नहीं करा, तेकर सेती हमन ला कहे परथे। मिठ मिठ बोली हमर हे गहना। का मैं हा राजा तोला बतावं, मन के सारा ला कइसे जतावं। तो बढ़िया, अपन जगह में खड़े होके जोरदार ताली के संग भाई स्टैंडिंग ओवेशन होना चाहिए। और हम सबके बीच छत्तीसगढ़ के आन बान और शान, सुघर पहचान, पद्मश्री माननीय विधायक धरसीवा अनुज शर्मा जी के ताली बजा के स्वागत करो, अभिवादन करो। और सुहाग फिल्म के सुपरस्टार, हमर छॉलीवुड के सुपरस्टार और आप मन के मया और दुलार के संग जेन मन अतना सुघर हमर छत्तीसगढ़ के भाखा बोली और छत्तीसगढ़ी मिठास ला आगू बढ़ावत हे। मैं निवेदन करहूँ चंद्रशेखर जी से, आप सबले पहली स्वागत करहूँ, अभिवादन करहूँ हमर सुपरस्टार अनुज शर्मा जी के। और हीरोइन नहीं आए का अभी का अनुज भैया? हीरोइन थोड़ा देर बाद आही कहाथे। हीरो आगे, मिस्टर किसान आगे, तो बढ़िया जोरदार ताली के संग स्वागत करो, अभिवादन करो। और ये सुघर बेरा हे हमर मंचस्थ जम्मो पहुना मन के स्वागत बर मैं निवेदन करहूँ चंद्रशेखर जी से, मंचस्थ हमर जम्मो साथी मन के अभिवादन करबो, स्वागत करबो। बने ताली जोरदार होना चाहिए और ताली बने बजाना भी, कंजूसी नहीं होना चाहिए। सब आप ज्यादा बातचीत नहीं करन, सीधा सीधा आप और आपके सुपरस्टार आपके बीच रही। और सुहाग फिल्म देखे बर कब आना है याद नहीं, 18 तारीख के, 18 अप्रैल के आपके दूर के और तीर के सिनेमाघर में जाना है। सुहाग फिल्म सुपर डुपर हिट बनाना है। मैं निवेदन करूं अनुज भैया, आप मन हमर जम्मो इन्फ्लुएंसर साथी जिन मन यहाँ जुड़े हैं, उकर सोशल मीडिया के माध्यम से जतना छत्तीसगढ़ के दर्शक मन देख पाही, तेकर बर एक सुघर गोठ बात और मया के कहानी, काबर कि वचन में बंधे मया के कहानी है। सुहाग पर और सुपरस्टार पर जोरदार ताली होना चाहिए। अनुज भैया। जय जोहार। जय जोहार। अरे थोड़ा जोर से बोलो यार। जय जोहार। जय जोहार। मैं अभी आया हूँ, अभी पकड़ा दिस मोला माइक, लेकिन हाँ, अभी तो आए हैं, अभी तो दामन संभाला है और तुमने मोबाइल पकड़ा दिया। तो आप सबका स्वागत है, अभिनंदन है। हमर फिल्म आत है जेकर नाम है सुहाग। हमेशा एक फैमिली फिल्म, एक नीट एंड क्लीन फिल्म, एक पारिवारिक फिल्म जो हम अपन परिवार के साथ जान और देख सकन, ऐसे फिल्म बनाना हमेशा प्रयास रहिस हे। और वैसी ये फिल्म बने हे सुहाग। ये फिल्म के निर्माता मन खड़े हैं, हमारे भाभी जी खड़े हैं, तिवारी जी कहाँ हैं, और निर्देशक बेचारा बम्बई में है, वो राहुल है, नया डायरेक्टर है, और डिस्ट्रीब्यूटर एदे खड़े हैं, पूरा प्रोडक्शन ला लाइन अप करने वाला एदे खड़े हैं, और डायलॉग लिखने वाला, मार खाने वाला। मैं पूछा कि अच्छा खासा तैं हीरो टाइप दिखथस यार, तभी अपन टैगलाइन दे दे हे, विलेन वाला हीरो, ऐसे ना, हीरो वाला विलेन। अच्छा, हीरो वाला विलेन, तो का मैं विलेन वाला हीरो हो गया हूँ का? तो ये सिद्धांत के फर्स्ट फिल्म में बहुत अच्छा काम करे वो भी। मैं, आप सब इन्फ्लुएंसर हो, आप सबसे कहना चाहता हूँ कि आप इन्फ्लुएंसर के मतलब समझता हो। इन्फ्लुएंसर यानी प्रभावित करने वाला, है ना? आप प्रभावित करत हो तो काला प्रभावित करत हो? आम जनता ला प्रभावित करत हो। तो आप ये मत सोचो कि आप इन्फ्लुएंसर हो तो आप कुछ भी कर सकते हो। अगर आप अपन नाम के साथ इन्फ्लुएंसर लगात हो तो आपके जिम्मेदारी भी बनथे कि आप सही चीज के प्रभाव छोड़ो समाज के ऊपर, कोई गलत चीज के प्रभाव नहीं छूटना चाहिए। आप अगर कोई प्रभाव छोड़ रहे हैं तो उसका सकारात्मक परिणाम होना चाहिए, तब आप इन्फ्लुएंसर हैं। तो आप सबसे ये मैं आग्रह करूं कि जब भी कोई पॉजिटिव बात हो, आजकल तो इन्फ्लुएंसर्स प्रोफेशनल हो गए हैं, ये अच्छा बात है, बहुत अच्छा बात है, लेकिन एकर बावजूद एथिक्स होथे कि एक आर्टिस्ट के तौर पे, एक इन्फ्लुएंसर के तौर पे हमन काम करथन बहुत सारा, लेकिन कुछ काम ऐसे होथे जेन ला दिल से करथन। तो जब भी आपके दिल से आवाज आए, जो लगथे कि हमर परिवार, समाज, हमर प्रदेश, हमर बोली, भाखा, संस्कृति, परंपरा, साहित्य बर अच्छा हो सकथे, ओमा बिल्कुल दिल के आवाज सुन के काम करना चाहिए। आज आप सब झन आए हो, मैं प्रवचन दे बर नहीं आया हूँ। हाँ, मैं आप मन से अपील करे बर आए हूँ कि हमर फिल्म आथे सुहाग, ओकर गाना सबला, सब सुन डरे हो, बना भी डरे हो बहुत झन। कौन कौन बना डरे रील, बताओ मोला। बना डरे हो? और कौन कौन, बाकी मन नहीं बनाए? अच्छा, बना डरे हो। अच्छा, तो मैं चाहूँ कि आप मन, एक पारिवारिक फिल्म है और ये में बहुत सुंदर से गाना है लड़की मन बर, स्पेशली सात वचन के गाना है, वो बहुत अच्छा बने है। तो वो सात वचन के गाना में भी आप मन हा रील बना सकत हव। आज ही एक गाना अउ अच्छा, एक गाना रिलीज होए, ओला बहुत अच्छा रिस्पॉन्स आत है, आठों पहर, ओला देवेश लिखे हैं। ये फिल्म में चार झन म्यूजिक डायरेक्टर हैं, ओमा से एक महूँ हूँ। आज वाले गाना के म्यूजिक डायरेक्टर मैं हूँ। और जो सात वचन वाले गाना है और एक क्लाइमेक्स के गाना है, एक अनबोलना एक गाना अउ है, ऐसे चार गाना ना, चार गाना तो मैं करे हूँ, चार गाना में मैं करे हूँ। मोर साथ दो गाना में राम नारायण जी के भी कंट्रीब्यूशन है और गीत तो मन लिखे ही हैं। और नवा फ्लेवर के जो म्यूजिक डायरेक्टर है, मोनिका और तोशांत, वो मन चार पांच गाना करे। अब बोलहू अतेक अकन गाना है तो पिक्चर गानाच गाना है का? नहीं, नहीं। फिल्म में अगर गाना फिल्म के स्टोरी ला आगू लेके जाए तो वो गाना बहुत यूजफुल होथे। और ये फिल्म के गाना मन के छोटा छोटा टुकड़ा आप ला फिल्म देखे ल मिलही, जेन फिल्म ला आगे लेके जाही, फिल्म ला ड्रैग नहीं करही, फिल्म ला रोकही नहीं, फिल्म के स्पीड ला बढ़ाए के काम करही। तो ये म्यूजिक के इस्तेमाल जब ऐसे होए ल धरथे कि म्यूजिक जब आपके स्टोरी ला आगू बढ़ाए, ओकर बढ़िया उदाहरण आप ला ये फिल्म में देखे ल मिलही कि गाना ह फिल्म के स्टोरी ला आगू लेके जाही। ये बात होइस म्यूजिक के, तो ये म्यूजिक सब प्लेटफॉर्म्स में अवेलेबल है। जेन भी प्लेटफॉर्म में आप म्यूजिक सुनथव, यूट्यूब में अभी भी हमर, मोर ख्याल से दो गाना आना बाकी है ना, अनबोलना और एक क्लाइमेक्स वाला गाना, तो दो गाना अभी आना बाकी है, एक गाना आज आ चुके हैं। तो ऐसे हमर लगभग छह सात गाना रिलीज हो चुके हैं। आप ओमा रील बना सकत हव, आप एखर बर अपील कर सकत हव। और ये फिल्म में 17 तारीख को मुख्यमंत्री जी आए के अपन सहमति दिए है। अगर ओकर उपलब्धता रहिस तो जरूर ये फिल्म ला देखे ला आही, हमन ऐसे प्लान करत हन। और 18 तारीख से पूरा छत्तीसगढ़ में कितना थिएटर हो गया भैया? 60 से अधिक थिएटर्स में ये फिल्म रिलीज होत हे, यानी पूरा छत्तीसगढ़ में ऑलमोस्ट सब जगह। रायपुर में सात जगह रिलीज होत हे, सात स्क्रीन में रायपुर में रिलीज होत हे, तो पर्याप्त स्क्रीन है। तो मल्टीप्लेक्स में होत हे, सिंगल स्क्रीन में होत हे, दो स्क्रीन वाले में होत हे, सब तरह के टॉकीज में होत हे। तो एक साथ 60 प्लस सेंटर्स में फिल्म ये रिलीज होत हे। और ये फिल्म हमन काबर देखे ला जान, आदमी ये सोचथे सबसे पहले, ये फिल्म में का है? ये फिल्म में अनुज शर्मा है, वो कुछ बात के का? लेकिन ये मजाक के बात है। ये मैं और अनिकृति पहली बार काम करत हन। अनिकृति चौहान और मोर फर्स्ट टाइम ये फिल्म में साथ में काम करत हन। एमा एक बहुत इम्पोर्टेंट मैसेज है ये फिल्म में कि जो रिलेशनशिप होथे हमर, आजकल बहुत ब्रेकअप सुने ल मिलथे। उमा मैं ये फिल्म के सार ला देवेश के लिखे एक डायलॉग में समझा सकत हूँ। देवेश एक बहुत शानदार डायलॉग लिखे है कि छत्तीसगढ़िया मन के प्यार ना पूरा होथे, यानी छत्तीसगढ़िया मन के प्यार ना मया होथे, और मया ना पूरा पूरा होथे, एमा आधा अधूरा कुछ नहीं होय। प्रेम में अउ प्यार में ढाई होथे, लेकिन मया में पूरा दो होथे, एमा आधा अधूरा कुछ नहीं रहा। तो अगर छत्तीसगढ़िया मन के मया ला समझना है, तो ये फिल्म ओखर एक बेहतरीन और खूबसूरत एग्जाम्पल है कि छत्तीसगढ़िया मन के मया का होथे। तो बहुत कम लाइन में बहुत अच्छा परिभाषित करे हे ये फिल्म ला देवेश हा। और ये फिल्म में बढ़िया काम करे सिद्धांत हा, अपन अलगे रंग में विलन दिखाई दिही। और ये फिल्म में लगभग सभी कलाकार मन बहुत अच्छा काम करे हैं और कॉमेडी बहुत शानदार है। एक दो तो आप मन ट्रेलर में देखे हो, एमा ओमी बहुत अच्छा काम करे है, ओमी स्टाइलो एमा बहुत अच्छा काम करे है। सृष्टि भी ये फिल्म के बहुत महत्वपूर्ण हिस्सा है, ओकर साथ भी बहुत अच्छा है। सुनील सोनी एमा गाए है, अनुराग शर्मा गाए है, कंचन गाए है, चंपा निषाद गाए है, और तोशांत अउ मोनिका तो गाए ही है, महू गाए हूँ। और यानी सिंगर्स भी लगभग सब अच्छा सिंगर मन गाए हैं, मोर छोड़े। लेकिन ये फिल्म में कुल मिला के मैं एक चीज के आपके गारंटी ले सकत हूँ, एंटरटेनमेंट के। ये फिल्म एंटरटेनिंग है, आप ला मजा आही। और मैं ये भी चीज चाहूँ कि आप मन ये फिल्म ला सपोर्ट करो, ये फिल्म के रील्स बनाओ, ये फिल्म के अपील करो, ये फिल्म ला देखे ला जाओ, और हमन ला एखर सही जो आपके नजरिया है, ओखर से भी हमन ला अवगत कराओ। आप मन के भी ये फिल्म ला देखे के अपन नजरिया होही, उहू चीज ला जानना हमर मन के जिम्मेदारी बनथे कि आप ओखर ऊपर कोई टिप्पणी करहू तो कर सकत हो। कोई कुछ पूछना चाहत है अगर मोर से तो पूछ सकत है भाई, मोर तरफ से हो गए। कोई पूछ भाई। सर, आप मन अभिनेता के साथ नेता घलो का, आप मन सुहाग पिक्चर ला विधायक बने के पहली करे रहो कि विधायक बने के बाद करे रहो? विधायक बने के पहली कर डरे रहूं भाई। दू ठन गाना बांचे रहिस, ओला विधायक बने के बाद करे। राना भाई, और कुछ कोनो पूछना है? कुछ नहीं। अरे इन्फ्लुएंसर हो तुमन, कुछ भी जानबे, कुछ भी नहीं करे थे। अरे धन्यवाद। हाँ, 3 साल बाद मोर फिल्म आत है। मैं पिछले 2 साल से तो चुनाव में बिजी रहे हूँ, ओकर 1 साल पहले ये फिल्म की तैयारी चलत रहिस हे, तो मैं ये 3 साल बाद मोर फिल्म आत है। और एक बात और खास है कि ये मोर छत्तीसगढ़ी सिनेमा इंडस्ट्री में सिल्वर जुबली ईयर है, मोर सिल्वर जुबली ईयर के फिल्म है। मोर छइहां भुइयां ला 25 साल हो गए, साथ ही मोर करियर ला भी 25 साल हो गए सिनेमा इंडस्ट्री में। तो ये मोर 25वां साल के फिल्म है सिल्वर जुबली। और वैसे सिल्वर जुबली डायरेक्टर भी आत हैं और सिल्वर जुबली एकमात्र हीरो सामने खड़े हैं, सतीश भी आ रहे हैं। आ जाओ भैया, ऊपर आइए। अब हम निवेदन करबो सतीश जैन जी, सर आमंत्रित हे मंच में, बढ़िया जोरदार ताली बजाओ भाई। हाँ, अनुज शर्मा is back. मतलब बैक टू बैक आप मन के फिल्म देखे मिली? बिल्कुल मिली। अरे भाई देखो, एक साधारण सी बात है, मैं राजनेता हूं, मैं विधायक हूं, मैं जनप्रतिनिधि हूं, लेकिन जतका भी जनप्रतिनिधि होथे, कोनो किसान होथे, कोनो डॉक्टर होथे, कोनो इंजीनियर होथे, कोनो बिजनेसमैन होथे, लेकिन का जनप्रतिनिधि बने के बाद वो किसान किसानी छोड़ देथे का? नहीं छोड़े ना। बिजनेसमैन अपन दुकान ला बंद कर देथे का? या बिजनेस ला बंद कर देथे? तो भाई मोर घर तो मोर कलाकारी से चलथे। मोर कलाकारी से चलथे तो भाई मैं कलाकारी नहीं छोड़ सकूं, मैं पहली कलाकार हूं। और ओखर बाद मोर जिम्मेदारी एक जनप्रतिनिधि के रूप में है, तो मैं जनप्रतिनिधि के रूप में मोर प्राथमिकता सबसे पहली मोर क्षेत्र के विकास है। लेकिन मैं जब भी मोला समय मिलही, जैसे मैं समय मैनेज कर पाऊं, तो मैं निश्चित तौर पे फिल्म करूं, कोशिश करूं साल में एक आध फिल्म तो मैं जरूर करूं। और फिल्म के बहिनी आ गए हैं, रितिका, आ जा, ऊपर आ जा। हाँ। सर, सर। एला मैं नहीं, वो बताही, पैसा वो दिही, फिल्म डायरेक्ट वो करही, कहानी वो बनाही, ओला मैं कैसे बताऊं जी? ओला निर्माता निर्देशक तय करथे, वो वही बताही, सतीश जैन जी बताही कि मैं ओखर साथ काम करूं धन नहीं, ये अधिकार ओखर पास है। और कुछ? सर, दो लाइन गाना का। हाँ, ठीक है भैया, और कुछ? ये फिल्म के शूटिंग कसडोल में होए हे और रायपुर में होए हे। दो मुख्य सेंटर यही रहिस हे, कसडोल और रायपुर। और कुछ? नेक्स्ट फिल्म साइन करे हों, बस। विधायक बने के बाद भी दुकान चलत हे भाई, ऐसे नहीं है यार, मैं समय निकाल ही लेता हूँ भाई। एक बात बता दूं, अनुज शर्मा बैक नहीं हुआ, अनुज शर्मा था, है और रहेगा। क्या बात है सर। सर, आप मन विधायक रहते हुए फिल्म करू का सर? फिल्म काबर नहीं करूँ भाई। तो समाज सेवा बर टाइम कैसे निकालू आप मन? मैं तोला वही बताया ना, कोई भी नेता, किसान नेता है, जनप्रतिनिधि बनथे, विधायक सांसद बनथे, तो खेती बंद कर देथे का? नहीं करे। नहीं करे। जैसे कोई बिजनेसमैन है, कोनो बिजनेस करथे, विधायक, जनप्रतिनिधि, सांसद बनथे, तो अपन दुकान ला, अपन बिजनेस ला बंद कर देथे का? भैया, आप मन एक बात ला स्पष्ट समझ लो, राजनीति देश की, प्रदेश की सेवा करने का माध्यम है, पैसा कमाने का माध्यम नहीं है। पैसा कमाने का माध्यम आपका रोजी रोजगार है, और मेरा रोजगार कलाकारी है, मेरा घर मेरी कलाकारी से चलता है, राजनीति से नहीं चलता है। लेकिन सर, जनता का कहना है, आप 5 साल जनता आपको विधायक चुना है, तब तक आप छत्तीसगढ़ी फिल्म नहीं कर सकते। ऐसे जनता लोग, कई सारे कमेंट्स आ रहे हैं, कई यूट्यूब चैनल पर हमने देखा भी है। आप क्या कहना चाहेंगे? जेकर करा कोनो काम नहीं रहे, तेन ह कमेंट ला करथे। अउ अगर मैं ओखर हिसाब से चले ल धर लेना, तो दुनिया में कल सर्वनाश हो जाही। हाँ, वो कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, छोड़ो बेकार की बातों में कहीं बीत ना जाए रैना। क्या बात है। गाना कौन सा डाला? वही वाला। जी, जी, जो ट्रेंडिंग में है। छत्तीसगढ़िया मन के प्यार ना मया होथे, एमा आधा अधूरा कुछ नहीं होय, सब पूरा पूरा होथे। अउ मैं पूरा पूरा काखर हूँ, फिल्म में बताहूँ। क्या बात है। अब गा देता हूँ। हैं? यहाँ से नहीं, यहाँ से तो मैं ही बोल रहा हूँ, तब वही मन ले बोलबे। सतीश जी के बारे में बोलना था। हाँ, ले ले, एक कंटिन्यू करबे ना। हाँ, अभी नहीं, अभी नहीं। अभी जो चलत हे, तेला चलन दे भाई, है ना? हाँ, गाना। कौन सा सुनाऊं? चलो, जो रिलीज नहीं हुए, तेला सुनाता हूँ। सैड सॉन्ग सुनाता हूँ, ठीक है? ये 2-3 दिन में रिलीज हो जाएगी। जो तैं कहिबे सैया, उही मैं करिहूँ हो। जो तैं कहिबे सैया, उही मैं करिहूँ हो। बासी अउ चना के भाजी खाए बर दिहूँ। बासी अउ चना के भाजी खाए बर दिहूँ। अनबोल ना काबर होय सैया तैं मोर से, अनबोल ना काबर होय सैया तैं मोर से हो, मैं तो तरस तरस मर जइहों बिगर बोले से, मैं तो तरस तरस मर जइहों बिगर बोले से। क्या बात है। आज जो रिलीज हुई, वो सुना देता हूँ। आठों पहर लिख दंव मैं तोर नाव मा, आठों पहर लिख दंव मैं तोर नाव मा, तोरे अगोरा हे मोर गाँव मा, आठों पहर लिख दंव मैं तोर नाव मा, तोरे अगोरा हे मोर गाँव मा। लिख देहूँ जिनगी मैं तोर नाव मा, लिख देहूँ जिनगी मैं तोर नाव मा, बिहा ले जाना मोला अपन गाँव मा, आठों पहर लिख दंव मैं तोर नाव मा। ये गाना है, एक तो शादी वाले गाना मोला बहुत पसंद है, लेकिन वो फीमेल वॉइस में है। और एक गाना और बहुत अच्छा रहिस हे, जो सबसे पहले रिलीज होय। हाँ, तैं चंदा मैं हंव तोर चकोर गोरी, मोला लागे मया भारी। भुला गेंव दुनिया सारी, जब ले देखेंव तोर दूनों नैना कारी। हाँ, मीठ लागे हंसी ठिठोली, कोयली सही तोर बोली, लेके आहूं डोली तोर दुआरी। मोर चंदा रे, जिनगी म कर दे उजियारी, ए मोर चंदा रे, जिनगी म कर दे उजियारी। मोर हीरोइन कहाँ हे? आप हे। मैं तो अपन क्षेत्र के दौरा में रहेंव, मैं वहां से सीधा आप मन आ गे हो, पता चलिस तो मैं दौड़त भागत आए हंव। और हीरोइन मन आथे, थोड़ा देरी से आथे, तभे तो तुमन थोड़कन लहक के देखहू, है ना? थोड़कन ऐसे इंटरेस्ट बने रहना चाहिए। हीरो मन ह तो ठीक है, मोला तो 25 साल ले देखत हव। तो आप सब झन से मोर एक आग्रह है, एक मोर निवेदन है आप सबसे कि हमर फिल्म सुहाग के प्रीमियर शो में आप जहां भी रहित हव, आप प्रीमियर शो में आप जाके देखव और आप ला जो लगत है फिल्म, ओकर समीक्षा जरूर आप इंस्टाग्राम में डालो। अगर आप ला अच्छा लगत है फिल्म तो आप अच्छाई जरूर बोलो, आप समीक्षा जरूर करो फिल्म के। और मोला ऐसा लगथे कि आप ला फिल्म पसंद जरूर आही, काबर कि कहीं ना कहीं छत्तीसगढ़िया मन के भावना से जुड़े हुए फिल्म है। और आप मन ला एखर गाना, म्यूजिक तो पसंद करत हे, काफी अच्छा व्यूज आत हे एखर म्यूजिक में, रील्स भी बनत हे और बिना प्रमोशन के बनत हे, ये बात मैं कहिहूँ। और आप सबसे मैं पुनः आग्रह करहूँ कि ज्यादा दिन नहीं बचे, ये छत्तीसगढ़ी सिनेमा तिनका तिनका इकट्ठा करके सजाए और बनाए गए हे। एमा आप सब झन अपन कंट्रीब्यूशन दे सकत हव, अपन योगदान दे सकत हव, ये छत्तीसगढ़ी सिनेमा ला मजबूत बनाए के। अगर आप सच में इन्फ्लुएंसर हव, तो आप अपन जिम्मेदारी ला निभात हुए, एक छत्तीसगढ़ी फिल्म ला सपोर्ट करत हुए, जरूर लोग और सब झन तक हमर बात ला पहुंचाए के प्रयास करहू। ऐसे मोला आप सब ऊपर भरोसा है। आप सब झन ला बहुत बहुत धन्यवाद। आप सब झन यहाँ आए, ओखर बर बहुत बहुत हृदय से धन्यवाद, बहुत बहुत आभार। बहुत बहुत धन्यवाद सर। और बिल्कुल ये सुग्घर बेरा है और हम निवेदन करबो। सर, एक छैया में एक डायलॉग सुना देते सर, वो जब कव्वाली होथे ना सर, तो बोलथे आप। अरे तैं का चीज अस, मैं तो मुरझाए फूल ला महकता गुलाब कर दूहूं और टाइम आन दे मत तोरो हिसाब कर दूहूं। क्या बात है सर। और ए मेछर्रा टूरा, तैं कोई सवाल तो कर, यकीन रख, मैं तोला लाजवाब कर दूहूं। क्या बात है, लाजवाब जवाब के संग हमारे छॉलीवुड के सुपरस्टार पद्मश्री माननीय विधायक अनुज शर्मा जी। और हम अभी अतना सुग्घर गाना सुनेन देखेन भाई, याद रखहू, अच्छा देखना है, सुनना है, अच्छा लिखना है, समीक्षात्मक लिखना है। और वो बीच हम निवेदन करबो चंद्रशेखर जी से, हमर बीच हमर छॉलीवुड सिनेमा के पुरोधा निर्माता निर्देशक सतीश जैन जी के उपस्थिति है, आगमन हुए है। हम निवेदन करबो पुष्प गुच्छ के संग स्वागत करो, अभिवादन करो, बने जोरदार ताली के संग सतीश जैन जी। और बड़ सुग्घर बेरा है, सुग्घर अभिवादन है। और निश्चित तौर पे हमर जम्मो इन्फ्लुएंसर साथी मन के फिर हम अभिवादन करत हन, स्वागत करत हन। सतीश जैन जी से ज्यादा एकदम सीधा सीधा मैं निवेदन करूँ, आशीर्वाद, मया दुलार। और अनुज जी जैसे कहिस कि सिल्वर जुबली सेलिब्रेशन है अनुज जी के कैरियर के सुग्घर वाला, आप मन के आशीर्वाद, मया दुलार पिक्चर बर हम चाहबो। अनुज सही कहे, सही में सिल्वर जुबली सेलिब्रेशन है और अगला साल सेलिब्रेशन 25 साल हो जाही फिल्म के, छइहां भुइयां के। तो ये फिल्म के बनाए के कहानी तो बहुत, मतलब, मतलब बहुत, मतलब का बताओं, बहुत तकलीफ में हमन फिल्म बनाए हैं सब जन, सब जन मिलके। आज बात करे बर आए हैं सब जन सकलाए हैं सुहाग फिल्म पर, है ना? तो सुहाग फिल्म में अनुज है और एकर अलावा और का चाहिए? एमे मोर फेवरेट हीरोइन है रानी कीर्ति, एकर साथ में हाथ जोड़ कॉमेडी बना रहे हैं। और एकर गाना मन चंदा चकोर और बिहाव गीत, वो सब बहुत सुपरहिट हो गए, मिलियन पार करत हे फिल्म के गाना मन। और एकर ट्रेलर भी देखे, ट्रेलर भी बहुत सुंदर लगे, बहुत पारिवारिक, मतलब लेडीज अपील वाला मोला ट्रेलर लगिस। और जे पिक्चर में महिला आ जाथे ना, वो पिक्चर ला सफल होए से कोई नहीं रोक सके। तो मोर पूरा विश्वास है कि ये फिल्म बहुत अच्छा रिसीव करही। और जितना इन्फ्लुएंसर्स, आज मीटअप है तो इन्फ्लुएंसर्स, अपन सोशल मीडिया के जो इन्फ्लुएंसर्स है, ओमन सब आए हैं। ओमन से रिक्वेस्ट है भाई कि आप मन छत्तीसगढ़ी फिल्म ला, आजकल बहुत एकर जमाना है, सोशल मीडिया का जमाना है और सोशल मीडिया में इनके जमाना है, इन्फ्लुएंसर्स के जमाना है। तो मैं चाहता हूँ कि ये फिल्म ला बढ़िया से प्रमोट करो और बहुत ये फिल्म ला आगे बढ़ाए में आप मन अपन योगदान दो। और मैं ये फिल्म के पूरे यूनिट ला, ये डायरेक्टर राहुल ला, और फिर प्रोड्यूसर ला, अनुज ला, अनुकृति ला और सब जन ला बहुत बहुत दिल से बधाई देता हूँ। और मोला पूरा विश्वास है कि ये फिल्म नया कीर्तिमान रचही। धन्यवाद। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद सतीश भैया। और हमर छॉलीवुड के सुपर एक्ट्रेस जेन मन के आगमन होथे, अनिकृति चौहान बर जोरदार ताली बजावा। अभी सब झन पूछत रहिस हे, हीरोइन कहाँ है, हीरोइन कहाँ है? तो हमन के हीरोइन है तो मम्मी के साथ आवत है। तो बड़े जोरदार ताली के संग अनिकृति चौहान के स्वागत करो, अभिवादन करो, जोरदार ताली होना चाहिए। ताली बजाओ ना भाई, कंजूसी मत करो ना। स्वागत है। और अनिकृति जी और अनुज जी के जो सुघर एक फिल्म में स्टार कास्ट हमला देखे ला मिले, तो पहली बार छॉलीवुड में पहली बार ऐसा जोड़ी बने है। गाना है तो बहुत सुघर ट्रेंडिंग हो रहिस हे और गाना के बाद अब जो एक्साइटमेंट है फिल्म में देखे के, तो अनिकृति के एक बार स्वागत फिर जोरदार होना चाहिए। अनिकृति चौहान, कैसे लागथे? सबसे पहले तो आप मन के फीलिंग हमन जानना चाहबो। अतना सुघर पिक्चर है और देखो पिक्चर में का कहाथे, मया नहीं मिले ना तो लड़ झगड़ के हासिल करे ला पड़थे कहाथे, तो झगड़ही मरे कैसे लागथे पिक्चर में, लेकिन हमर छत्तीसगढ़ के सुघर कलाकार है, एक बार जोरदार ताली होना चाहिए अनिकृति चौहान बर। अनिकृति, सबो इन्फ्लुएंसर साथी मन से गोठ बात। सबले पहले आप सभी जन ला राम राम, जय जोहार, आप सभी जन ला प्रणाम करत हूँ। बहुत बहुत धन्यवाद कि आप मन अतका बहुमूल्य समय निकाल के हमर सुहाग पिक्चर ला सपोर्ट दे बर आए हो, तो अपन खुद बर एक बार जोरदार ताली बजा दो। और सुहाग, जैसे कि पिक्चर के पोस्टर आप मन देखे हो, पिक्चर के नाम ही अतका सुघर है, ओकर से पता चलत है कि पारिवारिक फिल्म है। और सपरिवार के आप पिक्चर अपना देखे बर जरूर जाहू। और एमा खास बात बस यही है कि एक प्लस एक के जोड़ी आथे अनुज शर्मा और अनिकृति चौहान के। क्या बात है। तो एकदम भक्कम मया दुहू पिक्चर ला बस। बहुत अच्छा, एकदम साइंटिफिक और लॉजिकल बात बोले हो, ए प्लस ए। तो कभी भी ए प्लस वाला ये पिक्चर है। और हम अब मंच में आमंत्रित करबो फिल्म से जुड़े जम्मो कलाकार साथी मन से, मैं नाम लेवत जात हूँ, जल्दी एक बार आहू सबो कलाकार मन के साथ, हमर इन्फ्लुएंसर साथी मन के बीच एकदम एकदम सुघर वाला फोटो सेशन घलो होही। और ओमन जो सोचना चाहिए, वीडियो बनाना चाहिए, गाना के रील के, वो ट्रेंडिंग आज पूरा फुल धमाल करना है। मंच में जैसे कि आप मन जानत हो, स्टार कास्ट में इंट्रोड्यूस मैं का कहूँ भैया, हमर सुपरस्टार मन साथ में मंच में है, तो सुपरस्टार पद्मश्री अनुज शर्मा जी मुख्य भूमिका है नायक के रूप में, जोरदार ताली होना चाहिए। सुपर एक्ट्रेस अनिकृति चौहान जी है, अभी अभी आइस हे, जोरदार ताली होना चाहिए। सृष्टि देवांगन जी के सुघर भूमिका है, ओकरो बर जोरदार ताली होना चाहिए। दमदार विलेन लेकिन चॉकलेटी हीरो वाला फ्लेवर में हमर बीच आरजे सिद्धांत बर जोरदार ताली होना चाहिए। देवेश भाई हा लेखक के रूप में हावे, पत्रकार के रूप में हावे, अभिनेता के रूप में घलो, वकील के रूप में दिखही, ओकरो बर बने जोरदार ताली होना चाहिए। कॉमेडी के बागडोर संभाले हे ओमी स्टाइलो हा, ओमी भाई हा तो अभी नहीं आहे, लेकिन वो हा कहीं ना कहीं वीडियो के माध्यम से जुड़ही। संग में हमर जम्मो कलाकार साथी मन के मैं नाम लेवत हूँ, जेन जेन उपस्थित हो, मैं निवेदन करूँ मंच में आहू। संजू भैया, संजू तांडी अभी एटीआई कैसे दिखत हे, संजू भैया आवो मंच में, हमर कोरियोग्राफर। संग में हमर कलाकार साथी सलीम अंसारी जी, उपासना वैष्णव जी, आलोक मिश्रा जी, शीतल शर्मा जी, रितिका यादव जी, उमेश यादव जी, शुभम देवांगन, अनिल चंद्रवंशी, राकेश तिवारी जी, जेन जेन साथी मन हावव मंच में आमंत्रित हव। म्यूजिक के बाद तो अनुज जी अतना सुघर गीत के माध्यम से आप मन ला बताइस हे, आठों पहर हा धूम मचात हे और सातों वचन, देखो कितना अच्छा ए प्लस वाला तो न्यूमरिक जो बात हावे हे, 7 अउ 8 के घलो बैलेंस बढ़िया बनत हे। सात वचन होही अउ जीवन के आठों पहर ला चलाना हे कहात हे, बड़ सुघर हे। अउ चंदा चकोर वाला बात तो सुघर हावे हे, अउ जो ब्रेकअप वाला बात हो तो हे, लेकिन अनुज जी जो गाना भी सुघर गाइन हे कि अनबोलना हो गे, गोठ बात बंद हे, व्हाट्सएप चैटिंग घलो नहीं होते कहात हे, मतलब कितना अच्छा गाना है, फीलिंग बहुत शानदार है। अउ संग मा मिलियन व्यूज जात हे, भंवरा मन जो गाना है, मन के बात ला हमन देखथन, बहुत सुघर गीत है। अउ डायलॉग तो एक से बढ़ के एक है, अनुज जी एकदम मया के परिभाषा, छत्तीसगढ़, अभी तक हमन कहत रहेन छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, अब छत्तीसगढ़ यानी मया, मया तो हावेच हे, लेकिन मया वो भी पूरा पूरा वाला मया, क्या बात है। अउ साथ में मैं निवेदन करूं, हमर जम्मो साथी मन आगे एक बार फिर ये पूरा टीम बर जोरदार ताली होना चाहिए। अउ सुहाग जेन मया के बात करथे, वचन के बात करथे, आज नवा दौर के सिनेमा में हमर बीच में चलत हे। एक बार बने जोरदार भक्कम ताली सुहाग के पूरा टीम बर होना चाहिए, स्टार कास्ट बर, टेक्निकल टीम बर। क्या बात है। चंद्रशेखर जी से मैं एक बार चाहूं, पूरा जतना हमर कलाकार साथी हे, तेमन तो हावेच हे, इन्फ्लुएंसर साथी मन के घलो एक बार स्वागत अभिवादन आप मन करो। हालांकि पहली गोठ बात हम कर डारे हैं, लेकिन अभी कोरम जो है पूरा, कोटा पूरा हो गए, तब आप मन के रूप में एकदम बातचीत, स्वागत। मैं तो एक घांव बोल दे रहे हूँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिर वही बात, मोला पता नहीं है, मैं रायपुर में हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब पता चलिस भाई, मैं रायपुर में हूँ और निश्चित तौर पे हमारे साथ बहुत सारे इन्फ्लुएंसर लोग जुड़े और काम किए। जैसे कि मैं पहले भी बताया कि इस फिल्म में बहुत सारी कठिनाइयां भी हमको आई, बहुत अच्छे दिन भी आए, मिला जुला सब दिन रहा। और इन्फ्लुएंसर लोगों का साथ, निश्चित तौर पे जैसे शर्मा सर ने कहा कि इन्फ्लुएंसर एक पॉजिटिविटी जो होता है सोसाइटी पे, उसको लाता है। और निश्चित तौर पे हमारे साथ जो इन्फ्लुएंसर रहे, जिन्होंने भी रील्स बनाए, जितने सारे प्रोफाइल्स रहे सोशल मीडिया पे, जिन्होंने पोस्ट किया, उनका तहे दिल से आभार। अगर वो यहाँ पर हैं तो ज़रूर आप भी स्टेज पे आएं। और आप सबो झन से निवेदन भी है कि अगर आप रील बनाना चाहते हो, काबर मैं कमेंट ला पढ़थों और कमेंट में रहथे कि सर या मैम आपके साथ रील बनाना है, तो आप आ सकते हो रील बनाए बर। यहाँ पर प्राची दीदी भी पहुंची हुई हैं, तो वो भी आए स्टेज पे। मैं देख लिया हूँ आपको, आस्था भी आई है, आस्था शर्मा जी आप भी आए, आप सबका स्वागत है। जितने भी इन्फ्लुएंसर्स हैं हमारे साथ जुड़े हुए हैं, वो भी सब आए स्टेज पे और मंच साझा करें। धन्यवाद। बिल्कुल, सिनेमा के भगवान बोल, सतीश जी आपके फ्रेम में है। बिल्कुल भाई, आप मन तो छत्तीसगढ़ी से नहीं, स्टेज की अलग गरिमा है भैया, आप एकदम से नहीं आ सको। बट भैया बर एक बार जोरदार ताली, एकदम ग्रीन आर्मी के सहयोग करे तो भैया हमर बीच लेना का, हमन तो कहते छन। बिल्कुल। अब मैं निवेदन करूँ, हमारे फिल्म के सुपरस्टार और सुपर एक्ट्रेस, एक कदम आप दोनों आ जाओ, अनुज भैया, अनिकृति जी, पूरा जो जनता जनार्दन है, पूरा जो ऑडियंस है, आप मन के जो फिल्म में केमिस्ट्री है, गाना के माध्यम से देख रहे हैं, लेकिन हम चाहते हो अभी हीरो हीरोइन आ गए तो थोड़ा मया दुलार वाला गीत संगीत वाला बात होना चाहिए। अब आप मन एक बाद रील बना सकते हो, वीडियो बना सकते हो, ट्रेंडिंग जरूर करना है धमाकेदार। आओ। तोला पता है, तो एकदम हैंडसम दिखथस। वो तो मोला सब झन बोलथे। तैं ना एकदम अड़हा हस। तो ये हमर मन के केमिस्ट्री है पूरे पिक्चर में। और हमन के जो कैरेक्टर है, हमन एक दूसरे के मतलब सुहाग जैसे, हस्बैंड वाइफ है ज्यादा, एक दूसरे के गड़ी है पूरे पिक्चर में। तो ये जो गड़ी के जो नोक झोंक है, मस्ती मजाक है, ये आप मन ला सिनेमा में देखना है। और मोला लगिस, मैं स्टार के साथ काम करत हूँ पहली बेर, यानी एखर ले बड़े हीरोइन के साथ मैं कभू काम नहीं करे हूँ। तो मैं एकदम, यानी मोला डर लगे शूटिंग में जाऊँ तो मैं, हाँ, एक अनिकृति चौहान के साथ काम करना है आज, पता नहीं शॉट हो पाही धन नहीं। ये जो जतका लाइन बोलथे ना सर, हाँ, ये मोर हाल रहिस हे। हर टेक के पहले मोर हाथ ऐसे ऐसे, कैसे डायलॉग बोलूँ सामने, कैसे बात करूँ, लेकिन एकदम दिल से धन्यवाद करना चाहूँ कि मोला बहुत सपोर्ट करिस और मोला बहुत अच्छा लगिस कि मैं इंटरव्यू में भी बहुत जगह इनडायरेक्ट में मैसेज पहुँचात रहे हूँ डायरेक्टर प्रोड्यूसर मन करा कि मोला साथ में काम करना है। तो प्रोड्यूसर सर के, सबके मैं दिल से धन्यवाद करूँ कि ड्रीम्स कम ट्रू हो गए, अनुज सर के साथ काम करके मोला मौका मिलिस और मोर दिल ला शांति मिल गई सुहाग पिक्चर करके बोला तो। नहीं, मोला भी, हमर जो डायरेक्टर है ना, बहुत सिधवा है वो बेचारा, एकदम सीधा, बहुत सीधा, सरल, सहज। मनोज वर्मा जी आ गए हैं, नेशनल अवार्ड विनर। आ जाओ भाई, आप भी ऊपर ही आ जाओ भैया, कहाँ नीचे आ जाओ, आप ऊपर ही आओ। तो ये देखो, टप ले आ गए। Thank you. तो ये फिल्म के हमर डायरेक्टर बहुत सीधा है, हमर प्रोड्यूसर मन भी सीधा सीधा है। तो मैं यही कहूँ कि ये फिल्म भी सीधा सीधा है, कोई कॉम्प्लिकेशन नहीं है। और सीधा, सरल, सहज भाषा में महत्वपूर्ण बात ला कहना बड़ा मुश्किल काम होथे। ये फिल्म उही काम ला करे है कि सीधा, सादा, सहज, सरल लैंग्वेज है ये फिल्म के, और ओमा बहुत बड़े बात, बहुत बड़े मतलब ला ये फिल्म चुपचाप समझा के निकल जाथे। यही ये फिल्म के खूबसूरती है, ये फिल्म के सादगी, ये फिल्म के सरलता, यही ये फिल्म के खूबसूरती है, कह सकत हूँ। कोई आडंबर नहीं, कोई बहुत बड़े बात नहीं कहूँ, लेकिन एमा के सादगी ही आप ला अच्छा लगही, ये बात ला मैं कह सकत हूँ। ये फिल्म के अगर विशेषता के बात कही होता। एकदम बने करथे। ठीक है भैया, और कुछ हो तो बतावा गा। बोल ना भाई, बोल ना। नहीं तो देवता का ये जो सुहाग ड्रीम लाइफ जब चालू होइसे, मोर भगवान आइस तभी चालू होइसे। हाँ। हाँ, ठीक है। जब भी स्टेज में सतीश जी नाम हो तो पहले भगवान बोल दो। हाँ, भगवान, सतीश जी भगवान है। हे भगवान। हो गए देवता? ठीक है। का है, बहुत झन के आप ला ये कार्यक्रम में मैं सोचत रहूं कि सब इन्फ्लुएंसर मन आए हैं, मैं बहुत झन ला फॉलो करना चालू करहूं, अइसे लगथे मोला जल्दी। हाँ, हाँ, शुरुआत आपसे। हाँ, मैं बहुत झन ला फॉलो करहूं। पहले मैं एक झन ला फॉलो करत रहे हूँ, अपन बाई ला। सही बात है। ओखर बाद अभी मैं फॉलो करना चालू करे हूँ दूसर मन ला। हाँ, जरूरी है ये समझ में। तो अब मैं देखूं, आप जेन ला भी कोलैब करना होही तेन ड्रीम रैन मीडिया से आप कोलैब कर सकत हो, आरुग म्यूजिक के साथ आप कोलैब कर सकत हो। तुम्हारी बात ला मैं बोलत हूँ का? हाँ। तो ड्रीम रैन जो हमर प्रोडक्शन के जो पेज है, ओकर साथ आप कोलैब कर सकत हो, आप आरुग म्यूजिक के साथ कोलैब कर सकत हो। और मोर जेखर मन लगही तेन ला मैं खुद रिक्वेस्ट भेजहूँ, ओखर साथ महूँ कोलैब करहूँ। ठीक है, यानी भाई जैसे हम एक बहुत बढ़िया, एक पूरा इन्फ्लुएंसर्स के साथ एक बड़े काम कर रहे हैं, मार डारे मया मा, वही फिल्म से ट्रेंड सेट होय रहिस हे कि आप मन बहुत कुछ कर सकत हो, आपके सब ताकत वही समय पता चले रहिस हे। और मैं हर कोई के साथ रील बना रहे हूँ, मतलब याद नहीं के सौ के हजार रील बना रहे हूँ। तो वैसे ही कुछ आप मन के चमत्कार, आप मन के ताकत दिखाए के फिर से एक अवसर है। तो आप सबसे मोर पुनः आग्रह है कि आप सब झन के सपोर्ट हमर फिल्म ला मिले। ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद सर। अब मैं चंद्रशेखर जी से निवेदन करूं मनोज भैया के स्वागत बर, और मनोज भैया के स्वागत के संगे संग मनोज भैया घलो आशीर्वाद मया दुलार के शब्द कही। फिर ओपन मीटअप कार्यक्रम है तो हमर जतना इन्फ्लुएंसर साथी ते मन हमर कलाकार मन से बातचीत करही, वीडियो बनाही, रील बनाही। जोरदार ताली के संग मनोज वर्मा जी, ताली बजाना भी भुला गए का? भुलाना नहीं है, बुलंद में याद रखना है। आओ मनोज भैया। भाई हो, जय जोहार। बहुत सुघर बेरा में और बहुत बढ़िया मौसम में ये मुक्ताकाश में कार्यक्रम रखे गए हैं। और बाकी तो सबो चीज ला अनुज बता दे है, कैसे है, का है, का नहीं है। मोर तरफ ले, मोर यहाँ एक ऑडियो के काम होय है, बहुत लग के बेचारा मन काम करे हैं, बहुत बहुत लग करके। एकदम नवा डायरेक्टर है, लेकिन बहुत अच्छा डायरेक्टर है। और फिर अनुज है तो बातें नहीं है, वो तो वैसे ही वो सुपरस्टार, हमर यहाँ के पहली सुपरस्टार। और मोला पूरा उम्मीद है ये पिक्चर ला कि वापस से एक बहुत अच्छा बिजनेस आप मन ला देखे ला मिलही और बहुत अच्छा पिक्चर देखे ला मिलही। गाना वाना एकदम सुघर है, एक गाना तो कमाल है, तो वो अनदेखना अनबोलना, कमाल के गाना है। और नहीं यार, याद नहीं बोला। हाँ, सुना रहे ना, सब बढ़िया थे। तो मोर तरफ से बहुत सारे बधाई। हमारे तिवारी जी कहाँ गए? हाँ, तिवारी जी बहुत मेहनत करे हैं और बहुत लंबा समय से काम करत हैं। तो जब आप कोई चीज ला बढ़िया पका करके सामने रखते ना, तो बढ़िया पक करके चीज निकलथे, तो मजा आथे। हड़बड़ हड़बड़ में बहुत सारे काम गड़बड़ाथे। तो बहुत बढ़िया, ये टीम भी बहुत अच्छा है। आर्टिस्ट अन्नी है इसमें, अन्नी वैसी आग, आग है, छोटे आग, छोटे आग। तो मोला पूरा उम्मीद है ये पिक्चर बर, और आप मन के सपोर्ट, जैसे सब पिक्चर ला देते हो आप मन, यहू पिक्चर ला दुहू, और मोर तरफ से ढेर सारा बधाई और शुभकामना। सुघर बात कहे हो आप मन सर। और आग के स्वागत फूल के साथ होही, और वत्सला जी से निवेदन करूं कि अन्नी जी के स्वागत करव, और ओकर बाद एक ग्रुप फोटो होही। फिर हम हमर इन्फ्लुएंसर साथी मन से निवेदन करबो, अपन वीडियो रील बनाहू, और जो ट्रेंडिंग के सुघर बात चलत हे, तेला पूरा करहू। तो मैं एक बार फिर निवेदन करूं, अभी अगर कोई हमर टीम के साथी आए, जेन नी ला पाए हो, तो मंच में आ जाओ, एक सुघर ग्रुप फोटो के हम निवेदन करबो। और दीपक भाई बर बने जोरदार ताली होना चाहिए। दीपक रजक, जेन मन सुघर कास्टिंग करे हो, सुघर प्रस्तुति ला संभालत हे। ता सुहाग पिक्चर कब देखना, याद है कि नहीं है भाई? डेट हाँ, कैलेंडर में बुक कर लो, 18 तारीख में तीर और धुरिया के कन्हो जगह सिनेमा हो, 60 प्लस सिनेमा हॉल बुक हो गए। तो आप मन ला देखे ल आना हे। अनुज भैया कुछ कहना चाहत हे? हाँ, एक बार अउ हम कबो अनुज भैया कि आप मन सब ला एकदम मया दुलार के संग कहि दो, झारा झारा नेवता दे दो कि पिक्चर देखे ला आना हे, डेट के संग। आ जाओ जी, सब झन, है ना, सब झन आ जाओ। मैं यही निवेदन करत हूँ आप सबसे, और आप सब आहू तो अच्छा भी लगही, और आप मन से यही आशा और विश्वास भी है। और मैं बताऊँ, अन्नी ला ये पिक्चर में देखो ना तो एकदम मया हो जाए, मालूम अन्नी से, इतना बढ़िया कैरेक्टर है एकर, इतना सुंदर कैरेक्टर है। मैं लड़की होते तो यही किरदार ला करते हैं, ऐसे कैरेक्टर है एकर, इतना सुंदर कैरेक्टर है कि मैं ला फिल्म के जब स्टोरी रहिस हे तो मैं ये तो ऐसी बिना सुने तैयार रहिस हे काम करे बर, तो मैं ला कहूँ नहीं तो स्टोरी ला सुन, तो ये स्टोरी ला सुनिस तो मैं बता दूं बहुत खूबसूरत एकर कैरेक्टर है, आप ला बहुत अच्छा लगही, यही कह सकत हूँ। और बाकी तो अभी शुरू करते हैं। बिल्कुल। सादर निवेदन करबो सब्बो मन से, सब्बो झन से कृपया स्थान ग्रहण करहू और स्क्रीन में हमन पिक्चर के सुघर ट्रेलर देखबो।